ऋणहरण श्री गणपती स्तोत्र. ओम स्मरामि देवदेवेश वक्रतुंड महाबलं षडाक्षरं कृपासिन्धु नमामि ऋणमुक्तये. महागणपती देवं महासत्वं महाबलं महाविघ्नहरं सौम्यं नमामि ऋणमुक्तये. एकाक्षरम् एकदन्तम् एकब्रह्मं सनातनम् एकमेवाद्वितीयं च नमामि ऋणमुक्तये. शुक्लांबरं रक्तवर्णं शुक्लगन्धानुलेपनं सर्वशुक्लमयं देवं नमामि ऋणमुक्तये. रक्तांबरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पै पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये. कृष्णांबरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णपुष्पे पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये. पीतांबरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पे